सीजी श्रेया 5K vlog. जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो आज हरे 3 तारीख, अउ आज वीडियो नहीं जा पाइस हे, मतलब ये वीडियो ला आप मन ह देखहू गुरुवार के, तो वीडियो नहीं जा पाइस संगवारी हो, नेटवर्क के प्रॉब्लम के वजह से। नेटवर्क ल तो मैं कुछ नहीं कर सकूँ, नहीं तो मैं ना रोज 11:15 के वीडियो डालहूँ, अइसे करके सोचे रहे हों, तो फिर नहीं हो पाइस संगवारी हो। अउ ना मोला कमेंट में बहुत सारा कमेंट आए रहिस हे कि लाइव आ करके, तो आप मन बताओ मैं कौन से दिन लाइव आवां अउ कतना टाइम आवां, तेला कमेंट करके जरूर से बताओ संगवारी हो। तो देखथन हमर घर कौन आए हे फिर से। बाबू, कौन आए हे हमर घर? बाबू, एती देख। ओदरे, फोटो मापे ओदरे। ये दे। जय जोहार बोल दे बाबू। जय जोहार बोलो बाबू। जय जोहार। अच्छे से बोल। जय जोहार। जय जय जोहार। जोहार। संगवारी संगवारी हो। सब्सक्राइब करो अउ लाइक करो, लाइक करो बड़ी मम्मी के चैनल ला। चाय पीबे बाबू? चाय नहीं? तो संगवारी हो, चाय बना लेता हूँ, ओकर बाद अपन से मिलता हूँ। बाबू, मनाली का गिफ्ट है तेरे लिए। नहीं तोड़ बाबू, मनाली से लाए थे ना तेरे लिए, मनाली से लाए थे ना। हाँ, हम लोग कहाँ गए थे बाबू? कहाँ गए थे हम लोग? अउ ये डस्टबिन ला कोन ए जगह रखे हे? ओमेर कर बाबू, जा, ओमेर कर जा। नहीं कर आज। तो संगवारी हो, चाय बन चुके हे अउ लाल चाय बने हे आज। चल, आज दूध मंगाबो, खतम हो गए। अउ आवत बाबू ह। आ बाबू। आ दादी, अइसे कहि दे रे। चलान चढ़ तो रे अब पहले। चढ़ो, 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 आराम से चढ़ो भाई। ओ, वेरी गुड। चलो, इधर चलो। क्या कर रहे बाबू? आएगी, आएगी। चलो पहले आप, आप चलो पहले। आ जा, मेरे पीछे आ जाओ। आ जा, जल्दी आ। अरे नहीं कर बाबू, नहीं कर, दे, लग जाएगा, दे। ये बंदर भगाने का है। क्या भगाने का है? मंकी भगाने का है। चला, इधर देखिए, देख कैमरा में कुछ देख के बोल तो बाबू, कुछ बोलो तो। हाँ, इधर आ। पूछी कर दे, चा, पूछी कर, पूछी कर बाबू। आ। रुको बाबू, ऐसी थंबनेल के लिए पिक्चर लेंगे। इधर फोटो, एक ठो फोटो ऐसे कर दे, फोटो खींचा। ऐसे रे, ऐसे, ऐसे करो। इसको छोड़ो, इसको ऐसे, इसको मोड़ो, इसको मोड़ो, इसको फैलाओ, ऐसे कर दो। ये फिंगर कहाँ है, फिंगर? बाबू का फिंगर ये। और नोजी कहाँ है, नोजी? ये। चलो संगवारी हो, अभी बजत हे शाम के 5, अउ ओला बोले हव चल मंदिर जाबो कहिके, त वो 20 मिनट रुक कहाथे, त 5:20 के वो आही, तेकर बाद हमन जाबो संगवारी हो। अउ अंधेला हो जही, अंधियार हो जही, त कइसे करबो? वीडियो शूट करत नहीं बने। अउ काबर मंदिर जाबो हमन ह, तेला मैं बाद में बताहूँ संगवारी हो। तब तक के लिए ब्लॉग में बने रहो। आगे संगवारी हो, आवत तेज छोई धन जाबो हमन ह। त संगवारी हो, आ चुके हे एहा। कतना लेट करे आज? अरे, बैठे रहे। अब अंधियार में जाबो तहन वीडियो भी नहीं बन पावे। अंधियार नहीं यार, चल तुम चल। चल। तो संगवारी हो, हमन ह निकल चुके हैं शहर में, शहर में पूजा करे बर। अउ कोन हे? बाबू, बाबू आगे। हाँ। के दे बाबू। हाय के दे रे जी, हाय के दे। हाय के दे। तो संगवारी हो, जाके मिलथन। हवा हे बर तो गली गाड़ी दे। ये वाले मंदिर में पूजा करबो कहिथे, लेकिन ये तो हमेशा बंदेच रहिथे, है ना? बंद हे आज, तभो ले जाबो। बाबू। आ। के दई, पाक ला। चलो। बंद हे संगवारी हो आज। पता नहीं, पुजारी नहीं हे, तइसे लागत हे। त हमन जाथन खोल के। अच्छा। जय कर जा बाबू। जय कर पहली। जय कर। जय कर जा। हाँ, जय कर, जय भगवान। हाँ। बच, आ जा। त संगवारी हो, आप मन ल बताना चाहत हूँ कि हमन ह मंदिर काबर आए हन। हमर मन के कोई सपना पूरा हो गे, है ना? हाँ। तेकर सेती आए हन, लेकिन अभी नहीं बता सकन कि वो कौन से सपना हरे। जब सही टाइम आही ना, त हमन ह जरूर से बताबो आप मन ला। तो फिर तब तक के लिए ब्लॉग में बने रहो संगवारी। का हे बे? हाँ। चलो। बंजारी माता। बाबू। जय भगवान। जाओ। त देख सकत ह संगवारी, पुजारी आ गे हे। अब लॉक हे अंदर ह, तब ताला वाला दे रहिथे, कुछ कुछ सामान ला कोई भी ले जाथे, तो आ गे हे फिर। अब बाबू ना बहुत खोलही। खुश हो जाथे। अभी टूरा जब भी रहा ना, बड़ खेलथे। अब घंटी ला बजाही। वो घंटी ल बजावत हवे। अपन देख सकत ह दे, घंटी ल बजाथे, पाँव ऊपर ही नहीं, अउ घंटी भला बजावत रहे। ये दे, ऐसे टाइप के हेवय, बाकी ये दे, डैम के ऊपर है संगवारी हो, पूरा दे। ये दे, शनि देव के मंदिर भी इहें बने हे। ये दे, श्रेया भी आए हे। अब खुल के अंदर है, अब पूजा उजा करबो जाके। बजा। बस, जा। जा। जय भगवान बोल दे। ये मंदिर। जय शनिदेव। जा, पाँव पर। पाँव पर दे बेटा, जा। पाँव पर दे। जय कर दे। जय। चलो उधर जाकर। A few moments later. तो मैं नीचे जात हूँ और अपलोड हो ही नहीं पाइसे। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? पता नहीं नेटवर्क है नहीं है ढंग से, तो नीचे जात हूँ, दिया जलाहूँ अभी। तो संगवारी हो, दिया जल चुके हे अउ आज हरे मंगलवार, तो मैं ह जेन चीज ला मतलब कि हर शनिवार या फिर छूट जाथे त मंगल गुरुवार के करथों, तेन चीज ला मैं ह करत हवं आज। तो फिर आज तो वीडियो नहीं जा पाइसे संगवारी हो, तो आप मन ह गुरुवार के कर लूहू ये सब चीज ला। तो फिर निकालत हवं मैं ह दे। तो ये दे संगवारी हो, एमन ह पूरा भराए रहिथे, पूरा जेन भी घर ला शुद्ध करे के चीज हे तेन मन ह। अउ ये ह अइसने नहीं जला संगवारी हो, आप मन एक बार अउ बता देना चाहत हूँ, एमे ना कपूर लगथे, ओकर बाद ही जलथे, कपूर से ही जलथे। अगर अइसने जलाए कोशिश करू तो फिर कई ठो माचिस के डब्बा खत्म हो जाही, जले नहीं। तो फिर चलो संगवारी हो, कपूर ला रख देथव, ओकर बाद आप मन ला दिखावत हव। तो संगवारी हो, एला ना अइसने टाइप के खप्पर असन में रख लेना है, देख सकत हो एदे। अउ ये मा हमेशा जलथे, अउ ये कप ला सीधा अइसे रखना है। एकर साथ स्टील के भी मिलथे, लेकिन ओला नहीं रखन। अउ दो ठो कपूर रखना है, ये दे, ऐसे। ओकर बाद जलाना है संगवारी हो। तो आप मन ल बताना चाहत हूँ कि ये ह जलना चाहिए, तेकर बाद ये जेकर अंदर के है ना, ओह ओकर साथ साथ धुआं के माध्यम से ही ओह जलथे। देख सकत हो आप मन ह। चलो जला के मिलथव। तो संगवारी हो, एमा ना मैं अलग से अउ गुनगुर डाले हव। अगर आप मन ला भी डालना है तो डाल सकत हव, नहीं डालना चाहत हो तो कोई दिक्कत नहीं, अंदर में तो रहिथेच। अउ मोर कर एक्स्ट्रा रहिस ना, तो मैं डाल देव। अउ सुगंध भी बहुत अच्छा आथे संगवारी हो। ओकर बाद रूम में जतना भी जगह हेबे, सब में 5-5 मिनट, 2-2 मिनट जैसे भी है, वो हिसाब से घुमाना हेबे। मतलब कि 2-2, 3-3 मिनट के लिए आप मन ह रूम में रख सकत हव, धुआं के ओकर मतलब भरत ले, ओकर बाद निकाल सकत हव। अउ लाइन से करना है संगवारी, जैसे एक रूम में करत हव तैसे लाइन से करना हेबे। एमा करत हव, ओमा, ओमा, इसे नहीं करना है, लाइन से करते जाना है। ओकर बाद लास्ट में अपन ह तुलसी चौरा या फिर आंगन में, फिर बरामदा में या फिर पूजा वाले रूम में एला रख सकत हव। अउ किचन में, भीतर घर में सबसे ज़्यादा टाइम करना है, काबर कि उहें सबसे ज़्यादा दरिद्रता रहिथे, तेकर नाम से। तो संगवारी हो, कैसे लागिस हे आज के मोर इन्फॉर्मेशन हा? वो अच्छा लागिस होही तो कमेंट करके जरूर से बताहू। तो ये जलत संगवारी हो, ओकर बाद में हा घुमाहूँ, फिर आप मन से मिलत हूँ। तो संगवारी हो, देख सकत हो, ये जल चुके हे, एदे तीर हा जलत हे कार। ओकर बाद धीरे धीरे सब जलत जलत जाही। तो सबसे पहली मैं यहाँ 2-4 मिनट के लिए ये वाले कुरिया में रख देता हूँ, फिर माँ पापा में, ओकर बाद किचन में, तान ऐसे करके सब जगह घुमा दूँ संगवारी हो। तो फिर मिलता हूँ मैं आप मन से थोड़ा देर बाद। संगवारी हो, एदे मोर सब्जी बनत हेबे। अउ आप मन इलेक्ट्रिक कुकर के बारे में बोलत रहे हो ना, ओला मैं हा मतलब बताहूँ, तो फिर ब्लॉग में बने रहो आप मन तब तक के लिए। संगवारी हो, अब बतावत हूँ आप मन ला, तो ध्यान से सुनहू आप मन हा। तो संगवारी हो, ये हरे इलेक्ट्रिक कुकर के बॉडी पूरा, अउ ये ह पूरा चलथे, बिजली से चलथे। तो देख सकत हो एला। अउ खाना अइसने ही नहीं बने संगवारी हो, एमा अउ कुछ दे, तेला दिखावत हव आप मन ला। तो एकर साथ संगवारी हो, अइसने जर्मनी टाइप के हेबे हा, अइसने दू ठोक मिले हेबे। अउ पता नहीं हर इलेक्ट्रिक कुकर में मिलथे कि नहीं, लेकिन एमा तो रिहिस हे। अउ एकर साथ में ना नापे के कप वगैरह भी रिहिस हे, लेकिन मैं ओकर उपयोग नहीं करा। अउ पूरा दे एकर सब चीज़ दे हेबे डिटेल कि कतना ml के हरे, कतना कइसे करना है तेन मन ला, कतना कप जाही पानी ह, कतना कप चावल ला करना है, एकर हिसाब से सब चीज़ हेबे, देख सकत हो एदे। तो संगवारी, एमा कुछ नहीं, जैसे आप मन ह चावल बनात हो ना कुकर में, वैसने ही बनाना है, सेम टू सेम। आप मन अपन चावल के हिसाब से बना सकत हो। हमर चावल ह तो एक गिलास चावल रही तो दो गिलास पानी में बन जाथे, अउ कई कई ठो चावल ऐसे रहिथे जेन ह एक गिलास चावल करबे, एक गिलास पानी करबे, तभो बन जाथे। तो फिर मैं अपन हिसाब से बनावत हव संगवारी हो। त एमा मैं ह ले हव एक गिलास चावल अउ दो गिलास पानी डालहूँ अभी, फिर आप मन ला दिखावत हव। त देख सकत हव संगवारी हो, पूरा पानी डाल चुके हव। अउ जैसे बनाना रहिथे ना, त ऐसे बराबर करना है एला, बराबर ऊपर डीपर नहीं रहना चाहिए। एदे ऐसे करना है एला संगवारी हो। एदे होगे पूरा। अब एला सीधा रख लेना है एकर ऊपर में। अउ संगवारी हो, एकर ना पेंदी में ना पानी वानी नहीं रहना चाहिए बिल्कुल भी। अउ एकर ढक्कन ये हरे संगवारी हो, त ये ह एकर ढक्कन हरे संगवारी हो, एमा छेदा भी दे हे, देख सकत हो आप मन ह। अउ ये दे, अउ छेदा ला अगर संगवारी हो वायर साइड कर देबे, त पूरा एकर भाप ओती निकलही, तो वायर गल भी सकथे। तेकर सेती मैं ह एला ए साइड करथव, अउ ऐसे अच्छा से लगा देना है दे। ऐसे में अगर थोड़ा सा ऐसे खुला रही जाही ना, तो पूरा एकर पसैया निकल जाही संगवारी हो। अब एला करथन चालू, तो यहाँ से करना है चालू। ओकर बाद एती बर हरा कलर के लाइट जल जाही, देख सकत हो संगवारी हो। एकर मतलब है कि गरम बस होवत हे, अब बनत नहीं है। तो फिर एला नीचे कर देबो, तो देख सकत हो लाइट वाला लाइट जल जाही, लाल वाला लाइट जल जाही संगवारी हो, देख सकत हो। अउ जब ये बन के तैयार हो जाही ना, हमर तो 25 मिनट में बन जाथे, अउ बन के तैयार हो जाही त अपने आप ऐसे हो जाही। अउ संगवारी हो, जब हरा होही ना, त अगर आप मन गरम खाना चाहू ना, तो ओला चलने देना है, बटन ला बंद नहीं करना है। अगर आप मन ला तुरंत खाना है, तो आप मन बटन ला बंद कर सकत हो, ओकर बाद आप मन हा खा सकत हो संगवारी। अउ ना संगवारी हो, एमा खाना बहुत ही अच्छा बनथे, एकदम खुले खुले चावल बनथे, बहुत अच्छा बनथे। अउ ये तो मोर टिकावन में मिले रहिस संगवारी हो, बहुत अच्छा है हा। अगर मोला ना फ्लिपकार्ट, अमेजॉन में एकर लिंक मिलही ना, त मैं ये वीडियो के नीचे में डाल दूँ, तहन आप मन भी ले सकते हो, बहुत अच्छा है भाई। सकत हो संगवारी हो, पूरा रूम ह धुआं धुआं हो गे, ओला लगा हा तेकर सेती, ये दे पूरा धुआं धुआं ही लगत हे, ये दे। अइसने धुआं धुआं ही करना है संगवारी हो, ये दे। ठीक है, तो संगवारी हो, खाना पीना हो चुके हेबे, अउ आप मन के जल्दी से कमेंट ला पढ़ देना, थोड़ा सा हेबे, चारे पाँचे ठो के, ओला पढ़ देना जल्दी से। खुशबू धीवर कहाथे, तोर ससुर हे कि नहीं दी? तो मोर ससुर हेबे जी, और ना जेन मोर पति के बर्थडे वाले व्लॉग है ना, ओमा मोर मम्मी अपन ससुर ला मिलाए हवं, तो वो वाले व्लॉग ला जाके देख लो आप मन हा। बिंदास अनुराज वीडियो कहाथे, बप्पा आपकी हर विश पूरी करे, आपके घर भी छोटा बप्पा आए जल्दी से। तो बहुत बहुत धन्यवाद अन्नू दीदी, बहुत बहुत धन्यवाद। महेश्वरी ठाकुर कहाथे, श्रेय आप वीडियो डाले रहते हो, वह आधा घंटा बाद चलता है। तो अब ना नहीं चले दीदी, मैं है ना ओकर प्रॉब्लम फिक्स कर चुके हूँ, मतलब कि कुछ अलग वजह से वैसने होवत रहिस हे, सब करा नहीं, लेकिन कुछ कुछ झन करा होवत रहिस, तैसे लागथे, तभे आप मन कमेंट करे हो। तो अब से वो वाले प्रॉब्लम आप मन ला नहीं मिले, अगर मिलही तो कमेंट करू। संदीप वर्मा कहाथे, तोर गणेश जी विसर्जन अच्छा लगा है। तो बहुत बहुत धन्यवाद संदीप वर्मा, हमर मन के विसर्जन ला इतना पसंद करे बर। पूजा वर्मा कहाथे, नाइस वीडियो बहन, मैं आपका व्लॉग का वेट करती रहती हूँ। तो बहुत बहुत धन्यवाद दीदी। और जेकर से लगाव हो जाथे, जेला रोज देखे के आदत हो जाथे, जैसे कि सीरियल होथे, त वही चीज ये मा भी लागू होथे। सीरियल ला हमन ह देखथन त इंतजार करथन, अतना टाइम आही, अतना टाइम आही, अब आही, अब आही, ऐसे करके। तो वैसने व्लॉग में भी हो जाथे, काबर कि देखे के आदत हो जाथे, त अब का नया आही, इस वाला। तो फिर बहुत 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 धन्यवाद दीदी कि आप वीडियो के इंतजार करथा और सब झन करथे, जैसे लागथे वीडियो के इंतजार। तो चलो संगवारी हो, ये जगह समाप्त करथौं आज के वीडियो ला। और लाइव कब आहूँ तेला आप मन कमेंट करके जरूर से बताओ, कितना टाइम आना हेबे। और गोलगप्पा वाले चैलेंज ला जल्दी से 10 झन कमेंट कर दो संगवारी हो। तो चलो मिलथन कल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।